जोहार सब कोई के, मैं चंचल चीक बड़ाई मोर YouTube channel mister CC Baraik official channel में रोज में कर बहुत बहुत स्वागत है। आज फिर से हमरे मन करम कर त्यौहार लगे ही हमरे मन जितिया पूजा कर विषय में विस्तार से चर्चा करे कर कोशिश करब मोर दृष्टि से। वीडियो में आगे बढ़े से पहले रोरे मन से मोर रिक्वेस्ट है, चैनल में अगर नया है तो कृपया चैनल के सब्सक्राइब करूँ और बेल आइकन के दबाए के जाओ, ताकि आने वाला दिन में मैं ऐसा वीडियो बनाए के लिए उत्साह पाऊँ। तो चलो आगे बढ़ल जाओ। जितिया जो पूजा है, जिसमें हर एक पूजा में बहुत प्रकार कथा रहेला, जे कथाकार मन जेके जाने ना, जेके उनके ठीक लागे से के मन से कहानी के कथा के बताए ना पूजा कर मंडप में या फिर जे पूजा हल से भी। तो ये सब कथा मन है, से कथा मन से मैं दो एक तो कथा के बारे में बता के कोशिश करूँ। एक्चुअली कथा बताए कर मोर उतना उद्देश्य न है, जस्ट टच करते करते मैं जाता हूँ। जैसे हमने मन कहेला जितिया, जितिया एक्चुअली बात हुआ है जीवित पुत्रिका से, जीवित पुत्रिका से ही जितिया बाटो आए। तो जीवित पुत्रिका मतलब का, जीवित पुत्रिका का मतलब होएला मर के भी जी जाए। बात कैसन है, उठो महाभारत के समय कर बात है कि जे अश्वत्थामा रहे, अश्वत्थामा अपन दुश्मनी निभाए चलते अभिमन्यु जे रहे, वो अभिमन्यु कर स्त्री रहे उत्तरा, उत्तरा कर गर्भ में जो संतान रहे से संतान के वो गर्भ ही मार देवेला। तो फिर मारल पीछे जे भगवान श्री कृष्ण रहे, तो भगवान श्री कृष्ण उत्तरा का जो अपन जे पुण्य जे काम रहे से काम के मतलब फल देते हुए वो संतान के फिर से वो जन्म कर देवेला भगवान श्री कृष्ण। तो देखो वो गर्भ में ही मर जाए रहे, फिर से जी के उठला, ओहेले ओकर नाम राखल गेला जीवित पुत्रिका। तो यह जीवित पुत्रिका से ही मानल जाए जे जितिया बाथो आहे, माने जितिया पूजा ठो से गिर से चालू है। तो जितिया बाथो কিন্তু एक्चुअली एकर मतलब होला जी के उठे, मर के जी के उठे। तो जे कथा मन में है से कथा मन में दुई ठो कथा रोज में के सुनाबू। रोज में के पता है जे जितिया पूजा का भइल से के आश्विन महीना का शुक्ल पक्ष का अष्टमी तिथि में जितिया पूजा के मनाल जाए। माता मन माए मन अपन छुआ पुता कर दीर्घायु चलते या फिर छुआ मन अच्छा रहे या फिर जे जे माए मन निसंतान आए मन अपन संतान संतति का चलते ये पूजा के पूरा निष्ठा के साथ में पालन करेना या फिर पूजा करेना। तो जैसे कि एक ठो जे कथा है सेटा होला जीमूत वाहन कर। हमरे मन एक्चुअली जितिया पूजा जे करेला सेकर हमरे मन एक ठो जे पीपल का पेड़ के हमरे पूजा करेला, से पीपल के पेड़ के हमरे मन हमारा आदिवासी मन जितवाहन के है ना, एक्चुअली नाम है जीमूत वाहन। तो जीमूत वाहन के रहे का रहे से विषय में थोड़े थोड़े होंगे मैं टच करते करते जाता हूँ। जीमूत वाहन रहे गंधर्व बनकर राजपुत्र, तो उनके जगह अपन सिंहासन मिलक मतलब राजपाट चलाए के, लेकिन उनकर राजपाट में उनकर कोनो इंटरेस्ट नहीं रहे। तो का कर लें अपन राजपाट सब छोड़ के वन चल गए, वन में रह चल गए। काहे कि ओकर पिता हर भी वन में रह के चल जाए रहे, वानप्रस्थ एक तो जो सिस्टम है से सिस्टम के चलते। तो जय हो, तो वन में रहत रहे, हुआ एक ठो राजकुमारी माल्यवती से गंधर्व राजपुत्र जो रहे जीमूत वाहन, उनकर भेंट मुलाकात हुई, दुजन में प्रेम हुए। तो उसने मन रहत रहे। तो एक दिन उमन दुयो जन जंगल में घूमते घूमते थोड़े जीमूत वाहन जी थोड़े बेसे अगुआए गए। तो अगुआ कुछ दूर जाल पीछे देखत हैं जे एक ठो वृद्ध स्त्री मतलब बुढ़िया बैठे कांदत है। तो जीमूत वाहन भगवान जाके पूछले जे आयो काले कांदत हिस का होलक तोर। तो सेगिरी बुढ़िया तो कहेला जे मैं नाग वंश कर स्त्री होकन, हमर यहाँ गरुड़ राज कर प्रकोप है। तो गरुड़ राज के शांत करे चलते हमार जे सांप कर जे कुल एक नाग जे वंश है से मैंने को सिस्टम हर में निकला है। सिस्टम हम लोग का हर एक दिन एक एक ठो नाग मतलब एक ठो सांप जाए के गरुड़ भीरे जावे, गरुड़ राज भीरे जावे और ओके खाए के वो अपन भूख मिटावे। और हमने मन ऐसे करते करते हमार माने समाज तो बाइच के रही तो हमने मन ध्वंस हो जाके के तो गरुड़ राज के प्रकोप है। तो ओकर जे बिलके के देख के, मतलब ओकर दुख के देख के जीमूत वाहन जी के बहुत माने खराब लागेला। तो कहले जे आयो, तोके चिंता करे के जरूरत नखे। आइज जे तोर बेटा है, ओकर बेटा का नाम रहे शंखचूड़। जे बुढ़ियाट रहे, नागवंशी जे बुढ़ियाट रहे, सेकर बेटा का नाम रहे शंखचूड़। तो जीमूत वाहन जी कहला जे ठीक है, जे तोर जे बेटा है शंखचूड़, से शंखचूड़ कर जगह में आज मैं जाबो, तो कांदे का कोनो जरूरत नहीं है। तो ठीक उसने जे समय आवेला से घरी जीमूत वाहन जी का करला, वही शंखचूड़ करे से एक लाल जे कपड़ा रहेला, से कपड़ा में लटपटाए के एक तो बद्ध शिला या फिर बंदे शिला भी कहे ना, जहाँ जे भी राखे का सिस्टम रहे, जाए का सिस्टम रहे नाग बनकर, जहाँ से गरुड़ अपन खाना हिसाब से लेके जाते रहे। तो वंदे शिला या फिर बद्ध शिला में जाके वो जीमूत वाहन जी मतलब सुतल अवस्था में रहे। तो गरुड़ महाराज एकदम बहुत स्पीड में आवे ना, स्पीड में आए के ओके उठाए के लेके चल जाए पहाड़ बटे। तो पहाड़ में बैठ के जाए के वो अपन चोंच से मांस के एकदम खबैल के मतलब लेवे ना। तो जेकरी खबसन गरुड़ महाराज नोच के लेवे ना एक मांस के टुकड़ा के, तो जीमूत वाहन जी के तो दर्द लागेला, बथेला और खून में निकले से वो माने अथी माने कुहरे ना, जे मुके इसरा हम आ ओ करिल नहीं कोनो बथा लागल छै, उसन टाइप माने एक करे ना। तो ई जिनिसটো, ई घटनाटो गरुड़ महाराज के नया है, खाली इसे निकर आगे नहीं हुई है। तो उसे के लिए देखे नारी तो दूसरा पूछ के, तो से के डिटेल्स पूछे ना जे का बात है, तो के है आज तो कहाँ से चिल्ला ले। से के जीमूत वाहन जी समस्त घटना के बताएगा जे माने तो ऐसन ऐसन एक सिस्टम यहाँ है जे नागवंश का एक एक जन आए के ऐसन ऐसन के ते एक एक ठो एक एक जन तोर भिरी आवेला और तो के खाए के अपन पेट के भरवाइसला। तो आज मैं इसने जंगल में भूलत रहो से एक जन बूढ़ी माई से मोर भेंट होला। बूढ़ी माई मोर भिरे बहुत कांदला, कहला जे मोर बेरे एक ठो बेटा है, आज सिस्टम अनुसार से मैं मोर बेटा के गरुड़ महाराज भिरे मोके भेजे पड़ी, थोड़े के बाद में मैं निसंतान हो जाबो। तो एक ठो माई भिरे इकर से दुख कर बात और का है। तो ओकर मैं दुख के देखेंगे से क्या उकर जगह में मैं आलो, तो मोके खाए के तोरा अपन पेट के भरवाओ। तो ई घटना के देख के ई घटना ठो जे जीमूत वाहन जी जे घटना के बतालाए, ई जे एक्सप्लेन करला, एकर में गरुड़ महाराज के माने थोड़ा दुख लागल मन में, जे सोचे ना बाप रे, इतना सुपुरुष आदमी जे अपन दूसरा को के बचाए के चलते अपन खुद के जीवन के न्यौछावर कर देलक, और मैं हो जे देवता मन कर रखवाला होई के मैं दूसरा को अगर प्राण के हरण करके मैं अपन पेट के भरवा दूँ। तो के थोड़ा दुख लागल, पश्चाताप लागल। पश्चाताप लागल पीछे का होवेला, वो गरुड़ महाराज जीमूत वाहन जी के छोड़ देवेला और कहे जे तो जा। तो से के जीमूत वाहन जी से मगर जे मुलाकात है, बातचीत होवेला, से बातचीत में प्रसन्न होए के गरुड़ महाराज कहे जे तो बताओ तो के का लगी। तो ऐसे कह के वो अपन जो जे गतर में जे नोच रहेला मांस के, से मांस के ठीक कर देवे, ओकर दुख दर्द ठीक हो जाए। से घड़ी जीमूत वाहन जी कहे ना जे तोर भीतर तो ऐसे ऐसे क्षमता है, तो तोर भीतर से रिक्वेस्ट मोर है जे जितना कोई की भी तो खा ही, जितना कोई के जितना नाग वंश के तो खाई, सब कोई के जिंदा कर दे और केखो भी तो ऐसा ना करबे, ताकि उमन कर ई दुख तो फिर से पुनरावृत्ति ना हो के। तो जीमूत वाहन जी का जे ई रिक्वेस्ट के गरुड़ महाराज जी बुझ सके ना और छोड़ देवे। सही घड़ी से जितना भी नागवंश कर जे मन मोर रहे जे गरुड़ महाराज खाए रहे, उमन सब कोई जिंदा हो जाए ना और फिर से केकरो घर में ई समस्या तो नहीं होएला जे गरुड़ आए के, गरुड़ महाराज जी आए के वो एक नाग के को लेके खाई देला कोई के। तो सही घड़ी से एक जीमूत वाहन मतलब जितवाहन जी कर पूजा ठो लागू हो जाएगा। वही माता मन अपन संतान चलते, संतान संतति कर सुख शांति चलते, ओकर दीर्घायु चलते माता मन ई पूजा के पार्वण के राखे ना। ये एक ठो कथा होला। दूसरा एक ठो कथा है सियारिन और चील का। ये भी बहुत प्रचलित कथा है के एक ठो सियारिन रहे और एक ठो चील रहे, मतलब स्त्री चील। दुई जन बहुत दोस्ती रहे, तो कोनो भी खाए ना दुई जन मिल मिस के खाए ना, बहुत एक मन कर मतलब मन कर भाव अच्छा मिल रहे। तो एक दिन जाओ मन रहे तो फिर एक तो गांव कर और जे माता बहन मन स्त्री मन रहे मन मतलब बैठ के कुछ व्रत पालन करत है। तो सेके इमन दुई जन देखे ना और सोचे जे का करत है जाके देखिल। तो हुआ वही जितिया पूजा ठोकर उमन व्रत पालन करल जात रहे। तो इमन भी जाए के दुयो जन एकदम बहुत निष्ठा से देखें, सुनें, व्रत कथा के सुने ना, बहुत उनका अच्छा लगेला। तो इमन सिद्धांत लेवे ना जे हमरे मन भी ई जितिया पर्व के मना पूरे निष्ठा के साथ में। तो ठीक उसने दुयो उसने चील और सियारी दुयो जन व्रत के राखे, जितिया व्रत के राखे ना। तो जितिया व्रत के जगह राखे ना, निर्जला उपवास भी राखे रहे पड़ेला। तो चील अपन निर्जला उपवास रही अपन पेड़ में रहेला, सियारी नीचे रहेला। ऐसा करते पूरा दिन ही बीत जाए, लेकिन रात जे गिरा होवेला से सियारी के भूख लगे शुरू हो जाए। वो अपन भूख के कंट्रोल करे नहीं सही के वो का करेला, शमशान घाट में जाए के हाड़ मांस के लाइन के नीचे अपन जे पेड़ रहेला, ऊपरे सियारी, ऊपरे चील रहेला, नीचे सियारी रहेला, वो अपन हड्डी में के चबाएला। तो एक कड़र मड़र साउंड होवेला, तो आवाज होए, शब्द होवेला। तो ऊपरे से चील कहेला सियारी के जे तो का ऐसा आवाज होते, का ऐसा शब्द होते। तो सियारी कहेला जे सारा दिन तो मैं खाना नहीं खा हूँ, हमरे मन खाना नहीं खाही, तो से चलते एक मोर पेट बाजे थे कही के, पेट में तो गुड़ गुड़ कर शब्द होते। लेकिन ये सब घटना के चील बुझ सकेला और बुझ के वो सियार के बहुत डांटेला, गरियाएला, अगर तोर हिम्मत नहीं रहे ऐसा व्रत के पालन करे के लिए तो फिर का ले कर ले, अब तो व्रत भंग हो गया, कहीं के भी लाभ नहीं रहे। फिर दूसरा दिन चील लेकिन अपन निष्ठा के साथ में, पूरे निष्ठा के साथ में जितिया पर्व के मतलब संपन्न करेला। तो ऐसा करते करते उनकर समय होए, फिर उन दो जन मर जाए ना। तो मरल पीछे उमन मनवा जन्म पावे ना, मतलब स्त्री जन्म पावे ना, मनवा रूप में स्त्री जन्म पावे। दुयो जन बहिन होई के ही जन्म पावे ना। सियारिन के होल बड़का बहिन और चील होल छोटका बहिन। तो फिर एके संगे रहत रहे, मन बड़का होल, बड़का होल पीछे उनकर शादी ब्याह होल। सियारिन कर शादी होला एक राजकुमार के साथ में, और चील कर शादी होला हुआ कर एक मंत्री के साथ में। तो राजकुमार तो बड़का राजा का घर पर बात है। तो ऐसा करते दिन जाए, दुयो जन कर मतलब चील कर छुआ पुता है ना, उनका छुआ पुता है तो बढ़िया सुंदर रहे ना, मतलब मोटा ताजा बढ़िया से स्वस्थ छुआ पुता मन रहे ना, सुंदर से रहे ना। लेकिन सियारिन कर छुआ पुता जो होए ना, मन का है मर जाए ना, एक एक दिन एक एक छुआ पुता है ना और मन मर जाए ना। लेकिन चील कर जो छुआ पुता मन होए ना, मन बढ़िया से मन अपन जीवन धारण करे। तो ऐसा करते करते सियारिन को थोड़ा दुख लागेला, अपन बहन के प्रति एक हिंसा आवे जे मोर बहन का का ऐसा होए जो छुआ पुता मन एकदम एकदम सुंदर से रहे ना और मोर छुआ पुता मन मर जाए। तो ओकर हिंसा के चलते का करेला, ओकर छुआ पुता को मारे का कोशिश करे। ओकर जे सामने है मतलब ओकर जे बूढ़ा है से के वो मारे का कोशिश, हानि करे कर कोशिश करेला। तो ऐसा करते करते एक दिन जे चील का जे छुआ मन रहे ना, से छुआ मन को अपन घरे बुलाए के ओकर सर के काट के डब्बा में राख देवेला। डब्बा में राख के तेकर पीछे इस एक ठो सोच में रहेला जे कहिया माने कखन ही न्यूज़ ठावी, कखन ही खबर ठावी, ओकर घरे एक ठो विलाप करे कर जे ओकर छुआ पुता ना खाए। हले का हुई मोर बहन संगे माने मतलब चील संगे अपन खुद कर सियारी कर और चील कर माने समान समान अवस्था, ओकर छुआ पुता ना खाए, मोर छुआ पुता ना खाए, ओकर छुआ पुता ना खाए कर दुख है, मोर भी छुआ पुता ना खाए कर दुख है। ऐसा सोच के मन मन में खुशी हो सियारी। लेकिन का देखेला एक छिन पीछे देखेला जे ओकर छुआ पुता मन जैसन कर तैसने आए, कोई हर कोनो नहीं होए है। तो से जाए अपन डब्बा में देखे जहाँ पर सर के राख के काट के वो डब्बा में मिठाई मिल जाए। बहुत कथाकार में फल कर बात कहे ना, तो जो भी हो तो ऐसा हो जाएगा। तो मतलब सोचे नहीं सके जो घटना तो का आवेला। तो ऐसा करते करते एक दिन देखेला अपन मतलब चील बहन हरे अपन सज धज के सुंदर से कुछ पूजा धजा करे कर एक प्लानिंग लो होते। तो सेगिर जाए के सियारिन तो अपन बहन के पूछेला जे तो का कर दे जितना तो सज धज के कोनो पूजा पार्वण करे कर ऐसा प्लान कर this लगे लागत है। तो सेगिर बहन कहे जे दीदी आज जितिया पूजा है, जितिया पूजा है, से के पूरा निष्ठा के साथ में करे पड़ेला और मैं तो कहूँ तोय भी कर, अगर तोय भी कर हले मोर विश्वास है जे तोर भी संतान संतति मन होबाई के। तो बहन के ऐसा बात के सुन के सियारिन भी राजी हो जाए और सियारिन का करेला वो भी उसने अपन निष्ठा के साथ में अपन बहन कर साथ में जितिया पूजा के पूरा एकदम जैसा नियम नियम कानून है वो हिसाब से पालन करेला। और ठीक उसने करते मतलब 9-10 महीना के बाद में। और सियारिन कर गर्भ में भी संतान संतति हवे ना, वो भी तेकर पीछे बढ़िया से रहे शुरू करेला। ऐसा करके मतलब जीमूत वाहन यानी जितिया पूजा कर प्रचलन हुई है। और भी उसमें बहुत कथा कर, बहुत सुखिया दुखिया कर कहानी है और भी उसमें कथा है, तो मैं उतना नहीं कहूँ। तो ये सब प्रचलित कथा के जीमूत वाहन कर नाम और ये जे सियारिन चील कर जे कहानी, तो बहुत हमरे भी जहाँ जे जगह में रहिला, ये सब कहानी में कहल जाए। तो ये है के कथा। लेकिन एक तो चीज, एगो चीज के सोच के देखो, जे जितिया पूजा जे होएला, तो जितिया पूजा में हमार पूर्वज मन जैसे पीपल कर गाछ के ही, पीपल कर पेड़ के ही काले चुनलाई हुई और तो पेड़ मन रहे। तो जितिया उ पेड़ का नाम तो पीपल का पेड़ है, जितिया पेड़ तो ना लगे, नाम ना लगे। जितिया तो जीवित पुत्रिका कर हिसाब से वो जीवित पुत्रिका तो जितिया हो जाए, ठीक है। और जीमूत वाहन जे हमार भगवान रहे, तो जीमूत वाहन तो आदमी रहे या फिर राजकुमार रहे, गंधर्व राजकुमार रहे, तो उके पूजा करे चलते जीत मतलब पीपल कर पेड़ के ही हमार पूर्वज मन काले चुनलाई हुई। तो इके मैं मोर दृष्टि में रोरे कर बताए के कोशिश करत हूँ। देखो, हमार जो आदिवासी संस्कृति है, कल्चर है, तो आदिवासी संस्कृति, आदिवासी कल्चर में देखा हमारे मन जल जंगल जमीन प्रकृति के पुजारी है। हमारे मन पेड़ पौधा गाछ वृक्ष नदी नाला पहाड़ पर्वत सूरज चांद धरती पानी यह सब को पूजा करेला। तो उसने हम पेड़ की पूजा करें। जैसे देख लो, हमने मन जितिया भी, जितिया जे करेला, जितिया पूजा, ओकरा में पीपल के पेड़ के पूजा करेला। कर्मा में हम करम पेड़ के पूजा करेला। सरुल में साल कर गछ के पूजा करेला। ठीक उसने अगर हमें मन शादी ब्याह जे देखा, ओकर में भी जे मड़वा के बनल जे गाड़ल जाएला, ओकर में भी बहुत प्रकार का पेड़ पौधा मन के ही गाड़ल जाए। तो हर पेड़ पौधा के हमने मुझे पूजा अर्चना करेला, ओकर पीछे कुछ कारण है। तो ठीक उसने जितिया कर पूजा में पीपल कर पेड़ के ही काले पूजा करल जाए होई, मोर दृष्टि में रोल में मैं जाने कर कोशिश करत हूँ। देखो, जितिया ईसन एगो पेड़ है के मानल जाएला जे जितिया कर पेड़ लगभग 24 घंटा ऑक्सीजन देवेला। ई गुण और दूसरा कोनो पेड़ कर भीतरे नखे। या फिर ई भी कहल जाएला जे हमर जे प्रकाश संश्लेषण है कि जेके फोटोसिंथेसिस कहल जाएला, ई फोटोसिंथेसिस एक्चुअली दिन में होए। फोटोसिंथेसिस का है, जेमन मोर वीडियो के कोनो स्टूडेंट भाई बहन मन मगर देखा था रोरे मगर तो निश्चय पता है कोई, फिर भी अगर नाके पता तो सुन लो। फोटोसिंथेसिस का होए सके, मतलब प्रकाश संश्लेषण, मतलब हमें मन बांग्ला में सालोक संश्लेषण कहल जाए फोटोसिंथेसिस। इटो का है, पेड़ कर मतलब किचन हके पतई मन, पत्ता मन हके, हुआ जे हरा चीज हमने मन देखेला होके केन क्लोरोफिल। तो एक क्लोरोफिल में का होवेला, दिन घड़ी सूरज का रोशनी आवेला, काले सूरज का रोशनी रात घड़ी तो नहीं आवी, तो सूरज का रोशनी हुआ लागेला क्लोरोफिल में। और का होवेला, पेड़ का करेला, हमने मन जे नाक से ऐसा छोड़ेल नहीं, नाक मुँह से कार्बन डाइऑक्साइड माने इठो का ऑक्सीजन, ये जब छोड़ली इठो के कार्बन डाइऑक्साइड, ये कार्बन डाइऑक्साइड के लेवेला, ठीक है। और से संगे का करेला, पेड़ मतलब मिट्टी के नीचे से सार मन के और पानी के टाइम के आने, ठीक है, सार पानी के टाइम के पत्ता में आने, फिर सूरज कर रोशनी लागेला और का लागेला हमार कार्बन डाइऑक्साइड, इस सब के का करेला तो खाना बनेला। हुआ जे खाना तो बनेला से खाना में का होएला, वो खाना के पेड़ अपन भी खुद जोगाए के राखेला, कुछ के वो खाएला। खाना हमरे में जे कुछ जे खाना मन खाएला नहीं, वो खाना मन को गाछ कर वो जे पेड़ कर बना ले खाना मन के खाएला, या फिर साग खाती या फिर धान चावल कुछ फल खाती, ठीक वो फोटोसिंथेसिस करी जे खाना बने से खाना मन के हमरे मन खाएला। तो ये जे फोटोसिंथेसिस होला, इकर में का होते, गाछ का होएला, पेड़ खाना बनाएला, खाना का राख देवेला अपन फिर कुछ के खाएला कुछ के राख देवेला, और का करेला कुछ के जे पानी ऊपर भीतर से पानी कुछ पानी के वो बाहर परिवेश में छोड़ देवेला, जेकर से हमारे पर्यावरण में ठंडा रहेला। और तीसरा करेला अपन पत्ता से वो जे हवा छोड़ेला से हवा का नाम है कि ऑक्सीजन, जेके हमने लेवत ही, जे लेवत ही, जेके लेके हमने बाँच के आई। ये जो प्रक्रिया से प्रक्रिया के फोटोसिंथेसिस कहल जाए, प्रकाश संश्लेषण ये कहल जाए। तो देखो, ऑक्सीजन हमरे के बहुत जरूरी है। मतलब बहुत, मतलब का ऑक्सीजन छाड़ा हम चले नहीं सके, कोनो जीव चले नहीं सकेला। बहुत महत्वपूर्ण चीज है ऑक्सीजन। ऑक्सीजन जैसे हमरे मन खाना कर बगैर हम एक दिन बाँच जा सके, पानी कर बगैर बाँच जा सके, लेकिन ये जो ऑक्सीजन लेवत थी, ये अगर 10 सेकेंड, 20 सेकेंड, 30 सेकेंड, 1 मिनट अगर अटका थी हल हम कर थोड़े छटपटी उड़ जाए। मतलब हवा छड़ के बाँचे हमें मन कुछ मिनट भी बाँचे नहीं सके। तो इस इतना इम्पोर्टेंस ये ऑक्सीजन कर है। तो ये ऑक्सीजन पेड़ से निकलेगा इस सिस्टम के माध्यम से, फोटोसिंथेसिस के माध्यम से। लेकिन रात रही तो सूरज का रोशनी नहीं रहेगा और अगर सूरज का रोशनी अगर नहीं रही हले खिचड़ी पक्की का लगे, खाना बनी का लगे? हमरे मन मान लो डेगची में चावल लगा ली, दाल लगा ली, पानी लगा ली, हल्दी लगा ली, सब कुछ लगा ली और चूल्हा में लगा ली, नीचे आगी नहीं जला ली, हालांकि वो खिचड़ी पकी नहीं पकी। वहाँ आग लगे, ताप लगे ऊपर में, ठीक है, और हीट लगे, ताप लगे, तब जाकर ठीक से लगे। पेड़ तो अपन सब सरंजाम के लेवल, सार के आनेल, पानी के आनेल, कार्बन डाइऑक्साइड के लेवल, लेकिन ओकर में हीट जरूरत पड़ेल। जैसे हमें चूल्हा जले से लेके सूरज का रोशनी जरूरत पड़ेला, ऊपर से खाना तो पकेला। तो रात रहे लेकिन सूरज का रोशनी नहीं रहेला, फिर भी अगर सूरज का रोशनी ना के तो ऑक्सीजन सिस्टम नहीं हुई, खाना गाछ खाना बना नहीं सकी। अगर गाछ खाना बना नहीं सकी हले तो ऑक्सीजन निकली नहीं। लेकिन देखो, पीपल कर पेड़ में ऐसा कुछ सिस्टम है, एकमात्र पीपल के पेड़ ऐसे सिस्टम है जो सिस्टम कर द्वारा से वो रात घरे भी ऑक्सीजन देवे कर क्षमता है बोल के मानल जाएगा। एक्चुअली का होते, मान्यता तो ऐसा माने ना जे ऑक्सीजन वो छोड़े, लेकिन सिस्टम एक्चुअली का है तो सिस्टम है कैम बोल के, CAM, cam, ठीक है। उस सिस्टम के द्वारा वो का करेला, रात घरे वो अपन पानी के गतर बने गाछ का अपन पानी है से पानी के बचाए कर चलते वो का करेला, जे हमर जे परिवेश में जे कार्बन डाइऑक्साइड घुरेल नहीं से ओके वो टाइम के रखेला। गाछ में अपन पूरा शोषण करेला, शोषण करके वो अपन खाना हिसाब से रखेला। जेके बिहान के जे सूरज का प्रकाश आवेला से कार्बन डाइऑक्साइड काम में लगाएला, ठीक है। तो ई सिस्टम जो है कि सिस्टम तो दूसरा कोनो पेड़ में न है, एकमात्र पीपल का पेड़ में ही इस सिस्टम को देखल जाए। देखो, हमार पूर्वज मन कितना मतलब महान कहू, उमन के कैसे के पता चल जे पीपल का पेड़ में इसन असाधारण गुणागुण मन है। देखो, जितवाहन का नाम से, जिमुत वाहन का नाम से उमन हमार पूर्वज मन पीपल कर पेड़ के ही चलते सिलेक्ट कर ले जे हम मन जिमुत। हमर तो कोनो देव देवता, कोनो मूर्ति हमर गिरे न के, हमें तो को पूजा करे पड़ी, तो का के करत नहीं, हमरे मन जिमुत वाहन पूजा का नाम से पीपल का पेड़ का पूजा करा। दूसरा पेड़ के भी कर सकते हैं? नहीं कर रहे, पीपल का पेड़ के ही कर रहे। तो देखो, पीपल का पेड़ में यह असाधारण गुण है, हमारे पूर्वज मन ये अनुभव करे सीख रहे हैं। तो ई सिस्टम लेकिन कोनो और पेड़ में ना है। और तो और देखो, और तो चीज देखो, पीपल रोरेमन गूगल में जाओ, गूगल में जाओ, लिखो सबसे ज्यादा ऑक्सीजन देने वाला पेड़। मोर बात विश्वास करे की जरूरत न करो। सबसे ज्यादा ऑक्सीजन देने वाला पेड़ देखो, पहला नाम अभी पीपल पेड़ का। मोर बात के रोरेमन के विश्वास करे की जरूरत न है। फिर लिखो जे पीपल का जे पत्ता है सेकर का गुना का भेषज औषधि गुण का है। देखो, वहाँ एक तो पीपल का जे पत्ता है से पत्ता का गुणागुण है, ओकर जे बकला है सेकर का गुणागुण है से। तो हमर जे पूर्वज मन इके जानत रहे, उनके ये अनुभव होई रहे जे पीपल कर पेड़ में इसन कोनो गुणागुण होई बेके उमन जितिया कर नाम से, जिमुत वाहन या जितवाहन कर नाम से उमन ई मन के ई पेड़ के पूजा करे कर शुरू कर लाए। हमारे मन देखो, हमारे जो पूर्वज मन रहे उमन स्पेशली पेड़ के, पेड़ पौधा मन के उमन स्पेशली एक ठो गुरुत्व दे रहे हैं। जैसे मैं उनको बता लो, सरहुल का नाम से हमें मन साल का पेड़ के पूजा करेला, जितिया का नाम से हमें मन पीपल का पेड़ के पूजा करेला, कर्मा का नाम से हमें मन करम के पेड़ के पूजा करेला। मतलब पेड़ का जो तो बहुत बड़का एक मूल्य है, गुरुत्व है ये पर्यावरण में, इस समाज में, ये कि हमार। पूर्वज मन जानत रहे। देखो, एखन सभ्यता इतना आगे बढ़ल बढ़ल बाद में, सभ्यता इतना आगे बढ़ल बाद में हमरे मन एखन रियलाइज करेला। बहुत कोई तो एखन रियलाइज करे नहीं सही कि हमरे मन एखन कुछ कुछ स्लोगन मन देवे। का देवेला जे "पेड़ लगाओ, जीवन बचाओ"। हमारे बांग्ला में कहेला "গাছ লাগান, প্রাণ বাঁচান"। कहिला जे एक ठो गाछ बहुत बगरा जीव। इसमें बहुत प्रकार का स्लोगन मन एखन हमकर हमने समाज में देखेला। लेकिन ई बूझ के हमर पूर्वज मन बहुत आगे बूझ रहे हैं, हजारों साल पहले बूझ रहे हैं जे पेड़ कर का मूल्य है सके, पेड़ कर का मूल्य है सके। देखो, हमर समाज में साइंस इतना आगे बढ़ जाए, समाज में साइंस इतना आगे बढ़े जे वैज्ञानिक मन चांद में भी अपन वसवास करे का करल जाए, उसन सोच के वहाँ भी कैसन करे का करल जाए, सही हिसाब से प्लानिंग लेवे ना। नासा सूरज में जाकर कोशिश करते। इतना सभ्यता आगे बढ़ल पीछे हमरे मन एखन बुझे सकली जे नहीं, पेड़ का का मूल्य है। पेड़ ले स्पेशली हमरे मन पर्यावरण दिवस मनाइला, जेकर में पेड़ पौधा मन के लगाल जाए। लेकिन हमार पूर्वज मन बहुत पहले, हजारों साल पहले के बुझ रहे जे पेड़ कर का मूल्य है सके। तो पहले हमके गर्व लगे। मैं बार बार ये बात है और उनके सामने कहो ना जे आदिवासी हमने मन हकी, हमने के गर्व करे दरकार जे हमने मन कौन जगह से, हमार मतलब खून कर जड़ कौन जगह से है। हमरे मन प्रकृति के कितना भीरे से पाही और पूर्वज मन प्रकृति के कितना नज़दीक से देख रहे हैं, कितना अनुभव करे सीख रहे हैं। तो सेकरे रूप मन, सेकरे नज़ारा मन हमने मन एखन देखे सकेला, रियलाइज भी करे सकेला। तो वही चलते मैं कहूँ जे जितिया पर्व हो, सरहुल हो या फिर करमा हो, जे भी हो, हम रोने मन इके सिर्फ एक त्यौहार हिसाब से ना देखा। इकर में हमार पूर्वज बनकर जे खोज रहे, पूर्वज बनकर जे एक रियलाइजेशन रहे, सेके बुझे कर कोशिश करब। थोड़े गुण सोचू एक तो कोई भी त्यौहार, हमरे कर हर त्यौहार, हमरे कर आदिवासी समाज कर हर त्यौहार में प्रकृति कर गुण कर ही हमरे मन पूजा करेला। सब सब त्यौहार में रोने मन देखा, लेकिन हमरे मन खोजे कर कोशिश नहीं करेला जे ये पूजा के शायद काले करल जाते होई, यहाँ इके काले लगाल जाते, ओका हुआ ओके काले लगाल जाते। मैं कहूँ, रोज में थोड़े दृष्टि के चेंज करूँ, रोज में थोड़े डीप घुसे कर कोशिश करूँ। देखा, रोज में थोड़ा गर्व लगी जेकर बुझे सकब नहीं, यानी ई पूजा के शायद हमर पूर्वज मन ईसन चलते कर रहे होई, जेकर खोज एखन तक कर माने इतना डेवलप सोसाइटी, समाज, सभ्यता होई के भी हमरे मने एखन जेकर रियलाइज कर नहीं सकती। से मोर सब सभ्यत मोर सब समाज, मोर पूर्वज मन कितना आगे इके अनुभव करे सही रहे। इके जेकर मन एनालिसिस करब नहीं, जेकर विश्लेषण करब, अगर रोड कर ई विश्लेषण तो कैच हो जाए दिमाग में जे नहीं, ये बात तो सही बात है कि ईसन चलते साथ मोर पूर्वज मन कर रहे होई, सेकरे खोज जखन होत, ईसन ईसन होत है, जेकर इके बुझे सकब नहीं। गर्व लागेला अपने आप के जे मैं आदिवासी समाज का हको और मोर आदिवासी समाज के जो पूर्वज मन कितना सुंदर से खोज कर रहे हैं। तो इतने कही के मोर वीडियो को मैं खत्म करूँ। रोडे मन के अगर अच्छा लागल वीडियो, जानकारी अगर अच्छा लागल, कृपया फिर से कहतन, रिक्वेस्ट करतन, चैनल के सब्सक्राइब करब और बेल आइकन के तो अवश्य दबा, ताकि आने वाला दिन में जब मैं वीडियो बनाऊँ, उसी वीडियो में रोडे मन मेरे जल्द से जल्द होगी। और मोर अगर कोनो गलती है, मोर अगर भूल त्रुटि है, तो कृपया कमेंट बॉक्स में रोडे कर मतामत के जरूर से जरूर जना। अगर मोर जानकारी में कोनो गलती है या फिर मोर कोनो कमी है, कोनो बेर गैप है, ओके मोर तरह साझा करा हले मोर भी जानल हुई या फिर जब कमेंट के पढ़वाएं, उमन कर भी जानकारी हुई। तो इतने कह के सबके के बहुत बहुत धन्यवाद। आने वाला जितिया पर्व में बहुत खुशहाल से रहूँ और बहुत सुंदर से पर्व के मनाऊँ और एकदम डीप रूटेड बुझे के कोशिश करूँ जे हम पर्व मन के, हमारे पूर्वज मन पर्व मन के काले मनात रहे हो। धन्यवाद।